राम राम बे सारी भाणां नै, स्वागत है आप सबका मेरे एक और व्लॉग में। उम्मीद करांगे सब ठीक होंगे, हम भी भाई ठीक ठाक हैं। लाइक, कमेंट और शेयर ज़रूर कर दिया करो बे वीडियो नै, और चैनल पर जो नए आओ, चैनल नै सब्सक्राइब ज़रूर कर लिया करो। ये बे भैंस के टीके लागे थे, बेचारी का के एक दो लाग लिया, कम से कम 20-25 टीके लाग लिए होंगे बे। और देसी दवाई के वह नाल नूल रहगी वह अलग तै। तो इसका ना गांठ बन गई थी, इस तै ना तो चाल्या जा था, कति सहज सहज तै या चाल थी, ना तो या के मन्नै बर्फ मसलन दे थी। मैं भी डरती डरती ही मसलूं थी, मैं कदे मेरे पायां पै ना कूद जाए या एकदम तो भाई, क्यों घणी मोटी मोटी गांठ हो रही है कति दोनों नाड़ा पै, परली साइड भी और उरली साइड भी। तो मन्नै सांझ का तो बर्फ थी कोन्या, फिर जमा के सोई थी मैं, मखा तड़के मसल दूंगी। अर इब जुकर उल्टा ए भर के पतीला धर दिया था, मखा सांझ के फेर मसल दूंगी इसका और आराम होवागा। फेर इब इसका एक नई बीमारी और हो रही है, दे तमनै दिखता हो तो इसके मुंह में तो राल और पड़न लाग रही है। देख क्यूकर मुंह काढ रही है, जीभ काढे है, देख इसके मुंह में तो राल पड़े हैं। बेबे एक बीमारी जा है, दूसरी तैयार हो जा है। भैंस की शक्ल तमनै दिखती होगी किसी हो रही है। न्यू नी कहा करें, कति आड़े ते घेटी ते ही मन भर गया, कति मन भर गया बे डांगरां तै। इसनै तो द्यूं नी, ये भी या टोटा नफा मेरे भाग का, के करेगा श्याम बाबा, वो तो बेरा नी बे, आगे की आगे देखी जागी। दूध की तो देखी जागी बे, मैं तो बस न्यू हाथ जोड़ूं, हे भगवान, इसनै बेचारी नै इसी कर दे, अक इसके ये टीके ना लागें, या सुथरी ढाल तो खा ले, अर या सुथरी ढाल हो जा बस। इतना ए हाथ जोड़ूं बे इब तो मैं। मेरा तो इब या भैंस ना देखी नहीं जाती, मेरा इतना जी दुखी रहे ना, मेरा क्यां में जी लागता। ठीक है भाई, घर है, जिम्मेवारी है, सारे काम करने पड़े हैं, पर तम आदमी कितना सहन करे, न्यू नी कहा करे, लिमिट होया करे किसी चीज़ नै सहन करण की। पर भगवान तो, मैं तमनै न्यू लगा लो, म्हारी वा पहली भैंस मरी ना, 2023 में वा भैंस मरी थी म्हारी, 23 के 24 में, क्लियर ध्यान कोन्या बे, 23-24 में मरी थी वा। वा मरे पाछे है ना बे, म्हारै लैणा अक डांगर म्हारै नी फाब्या है बे कती भी। उसके मरे पाछे एक भैंस मन्नै 1 लाख 20 अक बेरा ना 25 की गाम में तै ली थी बे। आगल्या कै वा 17 किलो दूध दे थी। अर वे डांगर घणे राख्या करते, न्यू बतावैं थे, वा पराल परूल सारी चीज खाया करते। तमनै देख्या होगा बे, पराल का तो म्हारै टोपा भी कोनी, मतलब भी कोनी, मतलब पराल गेरण का तो भैंस का आगै। क्यों भगवान की दया तै बे अपणे नाज पात, तूड़ा तपूड़ा सब क्यों अपणै मौज सै बे इन चीजां की तो, क्यों अपणै खेत सैं बे तो सारी चीज ये तो फिर होणी ए थी। हरया चारा तो खैर म्हारै कदे टूट्या ही नहीं जिंदगी में। एक बै बीच में थोड़ा बहुत कम होया करे ना, तो म्हारै तो जेठ के महीने में भी म्हारै हरया चारा रह्या करे कद्दे तै। रवि का पापा तो कदे टूटने नहीं दिया करता। जब भैंस भूस नवास में लाग्या करती अर किसे की बीमार हो जाया करती, न्यू कहते उनकै पावैगा। एक बै तो म्हारै एक किल्ले में इतने भरोटे उठ गए थे, बहुत घणे, उस साल नवास था। तै न्यू कदे तै न्यू था भाई, खावण का हरया चारा पावैगा, रवि का पापा राख्या करता बे। अर इब भी बे कोए कमी नी है, अपणा बुवांदे रवां। इब देख ल्यो, बरसम खत्म नी होई है, जवार अपणा बो दी, जवार बुई नै भी अपणी नै तो हफ्ता हो लिया। न्यू ला लो इतना ये, अर जई खड़ी बेबे, जई का तो या मुंह भी नी लांती। बरसम अपणी जामी नी थी तो मोल ले ली थी बेबे। तो कसर तो हन क्याहें की भी नी छोड़ते, कसर है बस कर्मां की। Our new नी कहा करे, जब एक बै यो भगवान जिसका पाछे जिस ढाल हाथ धो के लाग ले नी, यो कती ए लाग ले है भाई, या बात कती सच्चाई है। ना तो बे न्यू नी कहा करे, यो काला लैणा म्हारै इसा फाब्या था, अक बस ना बूझो बात। हम जब न्यारे होए, एक बै तो बे घर में सबके में होया ए करे मनमुटाव हो, जब तो न्यारे होए हैं। म्हारै धोरै कुछ नी था, कुल 1500 रुपये थे, हम न्यारे होए उस साल। 1500 तै 15 लाख तई का सफर तय कर लिया था बे उस आदमी नै, मतलब जिंदे जी। ठीक है, मतलब इतना यो काला धन म्हारै इतना फाब्या था, इतना फाब्या था, बहुत घणा बे। जब तक एक बार तो बालक नहीं थे, एक तो दोनों काम धंधा कती अपणा जम के करया करते बे। उस माणस तै बाहर की, उरे की, परे की बातां तै उसनै तो कोई मतलब भी नहीं था। ओ निरा अपणे खेत का काम करया अर अपणा बहुत काम करया बे उस आदमी नै, बहुत करया, बहुत संभाळया अर काम। न्यू ला लो बे जीरो तै ठाया था। न्यू नी कहा कर अपने घर में सुई तै लेके अर एसी तई सब कुछ अपने रुपया का कर रखा बे उस आदमी ने कमा के न, कोई न्यू कहणिया नी है काम ने। अक भाई बाबू के दिए ओड़ पर के मैं कर रखा है ना, सब कुछ अपनी कमाई का कर रहा है बे। कमाया खूब कती, कोई कसर नी छोड़ी। अर बे मन्ने भी दूध घी खूब बेच्या, क्यों दो दो भैंस राख्या करते, दूध की भैंस थी वे दोनों, आच्छे दूध दिया करती, 15-15, 16-16 किलो दूध की भैंस थी वे। Our new ला लो, 30-30, 40-40 किलो तो मैं घी बेच दिया करती। न्यू ला लो बाखर बुखर का काढ़ कर घर का खर्चा भी काढ़ दिया करती, 2 रुपये सुथरे पाछे न आए जाया करते, मतलब इतनी बचत आ जाया करती भैंसां में। क्यों कदे हारी बीमारी सानू के मैं देखो छोटी मोटी चटमट तो हो जाए, वो तो अलग बात है, बाकी जुकर ये ईब घर गल्ले ना बे, ये घर कोन्या गल्ले थे म्हारे। मतलब किसे के मुँह कानी नी देखण दिए थे। कहण का मतलब मेरा यो है, इन भैंसां ने म्हारा किसे आगे हाथ कोनी पसरण दिया था बे। मतलब उसने इसा ढाल काम चला रखा था। खैर रुपये तो देखो हमने सिर तो मारे थे उस टाइम पे, क्योंकि यो घर बनाया था बे हमने 15 लाख ब्याज पर ठाए थे। आज बताऊँ तुमने सच्ची में, मतलब हाथ उधारे नी लिए थे किसे पे भी, अर ना कोई था मदद करणिया। हाँ, मेरा पाछे ने ब्योंत था इसा अक मेरी माँ सहारा ला दे, घणा तो देख वा भी ना ला सके थी, 2-3 लाख का वा जरूर ला दे, चाहे हाथ उधारे ला लो, चाहे क्यूकरे ला लो, पर वे रवि के पापा ने लिए कोन्या। अर मैं न्यू कहूँ थी, मखा ब्याज ना लागेगा अपने, थोड़े है तो ले ले, 2-3 लाख तो ले ले। पर वे कत्ती साफ नाट गया था, न्यू बोल्या, मैं थारे घर ते नी, मैं किसे रिश्तेदार पर चवन्नी कोन्या ल्यूँ, क्योंकि एक दो आप उसने मांगे होंगे, जिनके वो काम आ रहा था, उन पे मांगे थे। वह न्यू बोले, पौन ईब कोन्या, जब पौन ने जरूरत थी, जब भाई कोन्या था, फिर आगे पौन ने के जरूरत है भाई? इसा के पौन भाई कती ए नकारा था कि कुछ नहीं करेगा। फिर उस दिन ते बाद ते यो दिन है और वो दिन है वे, पौन ने किसे पर चवन्नी नहीं ली, ना मांगी, अपना ब्याज पर ठा के और काम चलाया वे। 15 लाख का ब्याज भरना छोटी बात कोन्या होती, और गैल की गैल 13-14 लाख के साधन जोड़ दिए थे। इब तम जोड़ लियो, मेरा कदे कदे जी करया कर बताना ना, सारी हाण मेरा जी नहीं करया कर। ये पर्सनली ये बात हो जा है रे, पर कई बार नू नहीं होया कर, हाँ भीतर की बात तो वो भीतर की बात हो जा हाँ। तो वे, अर फिर अचानक तो उस टाइम पे वे सच्चाई बताऊँ ना, जब मन्ने अपने बच्चा खातर इलाज करवाया, जब म्हारे धोरै चवन्नी नी थी। हाँ, म्हारे सिर भी इतने नी थे, सारे हलवे कर दिए थे रवि के पापा ने, जो मोटे मोटे ब्याज के थे, वो सारे तार दिए थे। बल्कि ने ट्रैक्टर भी नया कढ़वा लिया था उस टाइम पे तो रवि के पापा ने, मतलब उस टाइम पे म्हारा हाथ कति सही हो गया था। अरे एक बात और बता दूँ बे, कदे भी पैरण का, ओढ़ण का तोड़ा छोड्या नी, कदे भी उसने खाण का तोड़ा छोड्या नी। अरे भाई भगवान की दया तै चार ईंट भी सुथरी ला रखी, चलो भाई म्हारा कोठी कोनी तो म्हारा भूंडा भी कोनी, जिसा उसका बड़ावा अर मतलब वो चीज थी ना। तो उसके हिसाब तै भी उसने कति बढ़िया सारी चीज करके जा रहा हो। फिर उसके बाद यो बालका का इलाज करवाया मन्ने, इस पे लागे 5 लाख खर्चा, वो ब्याज पे थे। खूब बढ़िया करया, देसी घी का खाना लाया, जिसा म्हारे तै हाथ दिया गया, अपना छोरिया ताई भी दिया वे, जिसा म्हारा ब्योंत था। छोरी भी खूब राजी होकर जा रही थी। अर छोरी भी म्हारी कामल भी है, न्यू बदनाम नहीं करनी चाहिए। छोरी भी म्हारी बढ़िया, कोई फालतू वो नहीं था, सारी चीज सुथरी, सब कुछ बढ़िया, सब कुछ ठीक होता चला गया। बस आड़ै आके किस्मत हार गई वे। 2022 के पाछे तै न्यू ला ले कुछ भी नहीं सुथरा होया। इन 2-3 दिन तो सही बताऊं मैं बाणो, मैं वीडियो भी एडिट नहीं कर पा रही, मेरा इतना भीतर भर गया। और ये बात मैं स्यामी व्लॉग बना के भी कह सकूँ थी, पर मेरी हिम्मत ना थी मैं फेस टू फेस कैमरा कर कर मतलब ये चीज़ कह सकूँ, क्योंकि वे वो नू नी कहा करे, अपना किसे आगे तो मन हल्का कर ले, वो मेरी लाइफ में कोई नहीं रहा। या तो अपना आदमी होवे या अपनी माँ होवे, ना मेरे धोरै माँ ना आदमी। सारा दिन काम करके आदमी सो जाया करे, मेरे भी हो जाए, मैं काम हो गया, थकान तो होए है भाई, मैं खाई सो जाऊँ, पर मेरी आँख नहीं लागती। 12, 1, मने 1, 1:30 बजे, 1, 1:30 बजे सो कर न, जबकि तो मेरी पाँच मन छक कोशिश कर ली जी, बात ना है, फोन धर दिया करूँ मैं, मखा सोना है, पर बेरा है वो दिमाग की बात सोण ना देती। नुए कुछ कुछ चाली जा। अर मेरे घर में चाहे रवि को हो जाए, चाहे डांगर ढोर को हो जाए, मेरे न्यू होया करे, मेरे न्यू होया करे, भगवान तू क्यों इतनी परीक्षा ले रहा है, अर क्यों मेरी ये गैल क्यों इतना दुख थोड़े ना दे रखे बे। मैं, मतलब, जो तमने दिखे ना, तमने बहुत, इसी बात है जो तमने बहुत कम बेरा है मेरे बारे में। मैं शेयर ना करया करूँ घणी चीज़ां ने। तमने सिर्फ ये दिखती होंगी जो मेरे घर के भीतर है, और वो फिर भी मैंने सोचा करूँ, चलो ठीक है, दुनिया बहुत दुखी है, घणी दुखी है। अगर दुनिया में जाके देखा ना तो एक ते एक दुख पड़े हैं। फिर भी न्यू सोचा ना, ठीक है, उसने देख, उसने देख, उसते देख, अपने ते तरले ने देख, उसते भी ठीक हम, उसते भी ठीक सां। मैं न्यू करके ना अपने आप ने थोड़ा न्यू करड़ापन लिया करूँ, मैं कहा ना ठीक है, तू यो भी कर लेगी, वो भी कर लेगी। कई बार वैसे ही बताऊँ, खेत में मैं काम करती हूँ, कि मैं भी काम करती हूँ, मेरे इतने भूंडे हाथ पा कांप्या करा, पा मतलब उड़ा जाके मेरा दिमाग उस चीज़ां में चल्या जा, क्यों उड़ा एकली हो जाऊँ मैं। जित भी मन्ने न्यू लाग काम करती हूँ, खाम आड़े मन्ने दूसरे की जरूरत है, और उड़े मैं एकली लाग रही हूँ, उड़े आप ऑटोमेटिक मेरे हाथ पा कांपण लाग जाया करे। कोशिश बहुत करूँ हूँ मैं, शायद वो कोशिश के कारण इतना कर रही हूँ। ना तो भाई थक तो सब बजावे, सब कनु हो जाए। आज तो मैं वीडियो एडिट नहीं हो रही मेरे पास, सही में मेरा कति मन भर रहा। मैं कति थक ली बे। आदमी कितना कंट्रोल करे, हद होया करे किसी चीज की। 4-5 साल हो गए करती ने यो भी इतना। इब तो रवि में बहुत टाइम है, इब तो 9 साल का होया है। अर के बेरा किसा बनेगा, के लिकड़ेगा, कुछ नहीं बेरा बालका का। आगा आगा इतना खराब जमाना आण लाग रहा है कि बस ना पूछो बात। मन्ने कदे वा चीज नहीं आकी, अक उस धोरे या चीज है, मेरे धोरे क्यों ना, उनके या चीज है, भाई म्हारे धोरे क्यों ना। मन्ने हमेशा अपना बजट देख के सारी चीज बढ़िया। उसका आगे तो खैर देखो मैंने कदे सोची नहीं। एक चीज मांगो तो वे दो मिल्या करती, पर ठीक है वो चीज, मतलब रोला इन चीजा का नहीं है कि इब मन्ने कुछ भगवान की दया तै आज के दिन भी ठीक है, दो रोटी सुथरी खा रहे हाँ, सुथरा बालका ने पहरण का है। पर बेबे सही बताऊं, दिमाग पर लोड इतना रवे है, इतना रवे है, वो मन्ने बेरा एक एक चीज ने लेके क्यों आगे तै की सोचनी पड़े है। बालका की बड़ी क्लास होण लाग रही, खर्चे बढ़ेंगे, सब कुछ बढ़ेगा। अर इसा जमींदारा ना है जिसा तमने लागे मार के, जो कर रहा है ना उससे ना बेरा है। अर इब तो मतलब 4-5 साल तक मैंने खर्चे भी भतेरे बोच रखे, मतलब बहुत घणे, एक एक रुपया करके जोड़या, वो किस्त आला भाज गया, वो कर गया नुकसान म्हारे। देखो वो के मैं मिलेगा कि नहीं मिलेगा, वा टेंशन है। दूसरी 4-5 साल तक ये भैंसां में बरकत नी होई। घर की थी वा मरगी थी, और ल्याए अपने पीसे रला के वा गई म्हारी मार में नू की नू। इब या तीसरी आई है, या थारी आंख्यां आगे है, के हालत हो रही है इसकी, देख लो तुम। मतलब बेरा ना के बढ़ रहा है घर में, अर के कर्मां में लिख रखा है, कुछ नी बेरा भाई। इतनी भी परीक्षा नी लेणी चाहिए भगवान जितनी ले रहा है। मैं काम करती कद्दे नी मन्नै कणता मानी, काम चाहे कितना ए करवा लो, क्यूकरे कर लूँ, मैं कर लूँ। उस टाइम पर जब रवि का पापा गुजरा, जब म्हारे दो भैंस थी, मतलब दोनों झोटड़ी बढ़िया पाल रखी थी हमने, एक खा रखी थी, फिर वा बेच दी। कई तो नू कह थे कि बोल्या, "राख ले, राख ले, दूध बेच लिए।" पर भाई मन्नै धार ना आवै थी, मखा रोज कुण काढ़ेगा, मखा एक की तो फिर भी मैं कर लूँगी, दो दोया की तो दूसरा भी कोई ना काढ़ै, आठ है, भीड़ है, सौ बात है। अर ना इतनी हिम्मत रही थी, जा तो फिर एक कर राख ली थी, वा कुआर की ब्याही थी, वा बेच दी थी। तो फिर नुकसान बहुत तो होए हैं, थोड़े कोन्या होए घर में, माणसां का भी, रुपये का भी, सारे ढाल होया है। माणस हो तो ले, माणस तो सौ हाथ जंग हाथ पां मारे, लुगाई कड़े मारी। तम बताओ मैं कित जाऊँ, कित के करूँ जाके ने, कोई राह नी है बेबे। अर माफ़ी चाहूँगी, थारा भी जी दुखी कर दिया आज वीडियो एडिट करते करते, पर भाई मेरा मन हा भर रहा है घणा। बहुत कोशिश करूँ मैं, मतलब अगर भीतर का दर्द देखो ना, तो ना वीडियो बनाण ने जी करे, ना ओढ़ण पहरण ने करे, फिर भी मैं न्यू सोचूँ ना क्यों किसे ने न्यू दिखावे। वो तो ठीक है, दुख है जो वो अपने मैं के बीतेगा, और जितना मतलब अपना हौसला तै काटांगे उतना आसानी तै कटेगा, जितना मतलब अपने आप ने वो करांगे उतना ही घणा वो होगा। ना तो न्यू ला लो भाई, दो गेड़े तो मैं खेत के करूँ हूँ, एक खेत में तो बरसम ल्याऊँ, एक अपने खेत में तो जाके फिर जाड़े पाड़ के ल्याऊँ। मतलब न्यू सोचूँ, चल इस काम तै ना आड़े तै वो हो जाए, आड़े तै वो हो जाए, 10-10 20-20 रुपये करके जुड़ेंगे, जब भाई घर में न्यूए सहारा लागता रहेगा। पर देखो भगवान ने के सोची है के ना, इस तै स्याणा कोई ना बनेगी वा जो इसने म्हारे भाग में लिख रखी है। पर भाई एक आधी बै हो जा है मन उदास बहुत घणा, न्यू सोच के अक देख के जिंदगी थी अर आज के हो रही है। तो बे राम राम सारी भाणां ने, फिर तै कोशिश करूँगी काल, आज तै बढ़िया काल हो मेरा, मतलब मैं भी और खुश रहूँ, तो कोशिश करूँगी बे। राम राम बे सारी भाणां।